श्री राम। श्री राम जय श्री राम। मंगल भवन अमंगल हारी। द्रवहु दशरथ अजिर बिहारी। भारत माँ के रतन बेटा, बढ़िया रे। मोर भारत माँ के रतन बेटा, बढ़िया रे। मैं छत्तीसगढ़िया रे। मैं छत्तीसगढ़िया रे। प्रेम से बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। राजा रामचंद्र की जय। ग्राम के समस्त देवी देवता की जय। मानस ग्राम सोनपुरी की जय। मैं कहूँ छत्तीसगढ़िया, आप मन दोनों हाथ ऊपर करके सब झन मिलजुल के बोलहू, सबले बढ़िया। काबर हम सब ला अभिमान हे कि वो छत्तीसगढ़ माटी महतारी पवित्र कोरा म हम सब जनम ले हन, जिहाँ माता कौशल्या के जन्म स्थान हे। आवव, भगवान राम के संग में हम सबके नाता हे, वो छत्तीसगढ़िया आन हमन, तो हम सब ला गर्व से कहना हे, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। आवाज बहुत कम आत हे दाई मन के, आवाज बहुत वजनदार होना चाहिए। भव्य मंच सोनपुरी मंच, अभी पहचान महतारी मन से होथे। काबर छत्तीसगढ़ महतारी अउ कौशल्या महतारी अउ हमर बीच में बैठे सोनपुरी के सब झन महतारी, तो सबके आवाज पूरा छत्तीसगढ़ महतारी की कोरा में जाना चाहिए। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। कौन ओड़िया कहिस हे वो? छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, बासी खाथे हड़िया हड़िया। तेकर सेती छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। आवव, अइसन छत्तीसगढ़ महतारी कोरा में बसे सोनपुरी गांव के ये चंदन जैसे माटी प्रणाम, इहाँ के करुणामय, ममतामय, वात्सल्यमय माता मन ल नमन, श्रद्धा के फूल अर्पण। मंच के मुख्य द्वार से लेकर दरबार तक बैठे नौजवान साथी, बुजुर्ग सियान, आयोजक समिति, भागीरथ जैसे प्रयास करने वाला सशक्त हस्ताक्षर मल्ला, श्री राम कथा के पौधी दिबेला पर नीर क्षीर विवेक विद्वान गुरुजन, दूध के दूध, पानी के पानी, छांट निमार कर एक करने वाले न्याय चरण, आदरणीय संचालक गुरुजी, ध्वनि के संग संग वीडियो कैमरा अउ सुंदर राम कथा दरबार ला भव्यता बनाए में एकर विशेष हाथ हे। आदरणीय टेंट ऑपरेटर भैया ला कोटिशः वंदन अभिनंदन के संग श्रद्धा के फूल मानस परिवार मुनगा से झलक, जिला महासमुंद, राजधानी रायपुर, न्यायधानी बिलासपुर की ओर से एक भाव के संग में सिया राम मैं सब जग जानी, करूं प्रणाम जोरे जुग बानी भाव से प्रणाम। एक बार ताली बजा के स्वीकार अभिनंदन कर लो। आओ भाई हो, हम सब मिलके ये गांव की माता शीतला माँ महामाई के दरबार में जाबो। मधुर मधुर ताली के संग। शीतला दाई के द्वार, हम सब सोनपुरी के सुंदर माई के दरबार में हम हाथ जोड़ विनती करके माता जी के आराधना कर लें। प्रेम से बोल शीतला मैया की जय। धोई धोई चरण पखारहूँ मोर शीतला दाई। धोई धोई चरण पखारौं, धोई धोई चरण पखारौं, सोनपुरी के महमाई। धोई धोई चरण पखारौं। आस लेके आए हौं, विश्वास लेके आए हौं, श्रद्धा के फूल चढ़ावौं छत्तीसगढ़ माई। धोई धोई चरण पखारौं। दाई दुर्गा दाई वो, सोनपुरी के मोरे शीतला महमाई वो, तोरे चरण मा पड़े हौं। दाई वो, मैया वो, दाई वो, मैया वो, सोनपुरी गाँव के मोरे शीतला महामाई दाई वो। दाई दुर्गा दाई वो, चरण मा पड़े हौं। गाँव के शीतला माई वो, तोर चरण मा पड़े हौं। दाई दुर्गा दाई वो, तोर चरण मा पड़े हौं। गाँव के शीतला माई वो, तोर चरण मा पड़े हौं। माया मा जिनगी ला कोहार करे हौं, माया मा जिनगी ला कोहार करे हौं। दाई दुर्गा दाई वो, तोर चरण मा पड़े हौं। गाँव के शीतला माई वो, तोर चरण मा पड़े हौं। दाई दुर्गा दाई वो, तोर चरण मा पड़े हौं। गाँव के शीतला माई वो, तोर चरण मा पड़े हौं। बोलो शीतला मैया की जय। जय हो। मंत्र जप, पूजा पाठ निजना, प्रेम के दियना, भाव के बाती, श्रद्धा के फूल चढ़ाओ। श्रद्धा के फूल चढ़ाओ मैया, श्रद्धा के फूल चढ़ाओ माँ, प्रेम के दियना, भाव के बाती, श्रद्धा के फूल चढ़ाओ। कब ले दाई तोरे द्वार खड़े हँव, कब ले मैया तोरे द्वार खड़े हँव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हँव। गाँव शीतला माई वो तोर चरण मा पड़े हँव। दाई दुर्गा दाई वो तोर चरण मा पड़े हँव। गाँव शीतला माई वो तोर चरण मा पड़े हँव। नाम गुण मोर कुटिया के, नाम गुण मोर कुटिया के, अंगना म रख ले पाँव। नाम गुण मोर कुटिया के, अंगना म रख ले पाँव। आबे आबे मोर मयारू दाई, आबे मोर गाँव। आबे आबे मोर मयारू दाई, आबे मोर गाँव। नाम गुण मोर कुटिया के, अंगना म रख ले पाँव। नाम गुण मोर कुटिया के, अंगना म रख ले पाँव। आबे आबे मोर मयारू दाई, आबे मोर गाँव। आबे आबे मोर मयारू दाई, आबे मोर गाँव। निचट गरीब हँव दाई, मैं तो दूसर के हँव बनिहार वो। तोरे बासी संग चटनी खवाहूँ, अउ तिवरा के दाल वो। निचट गरीब हँव दाई, मैं तो दूसर के हँव बनिहार। तोरे बासी संग चटनी खवाहूँ, अउ तिवरा के दाल वो। सुन ले गोहारी ए टीकम के। सुन ले गोहारी ए दुखिया के, अचरा म रख ले छाँव। सुन ले गोहारी ए दुखिया के, अचरा म रख ले छाँव। आबे आबे मोर मयारू दाई, आबे मोर गाँव। आबे आबे मोर मयारू दाई, आबे मोर गाँव। आजा, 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 दाई आजा। आबे आबे मोर मयारू दाई, आबे मोर गाँव। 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 आबे आबे मोर मयारू दाई, आबे सोनपुरी गाँव। प्रेम से से बोलो शीतला मैया की जय। लखन सिया रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। लाल देह लाली लसे, अरु धर लाल लंगोर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीश्वर। ईश्वर जीव भेद प्रभु, सकल कहो समुझाई। जाते होई चरण रति, शोक मोह भ्रम जाई। लखन सिया राम, भरत प्रिय राम, राजा रामचंद्र की जय। परम आदरणीय मानस के प्रेमी सज्जन वृंद, राम कथा सुनइया मोर सोनपुर गांव के चंदन जइसे माटी, कोटि कोटि प्रणाम। यहाँ जतका जनता जनार्दन उपस्थित, आसपास के गांव से पधारे माता बहिनी समेत समस्त जतका यहाँ सचराचर समस्त जीव प्राणी जेकर हृदय में अंतस में भगवान राम बसे हे, कोटि कोटि प्रणाम करते हुए आवव आज के पावन सुंदर प्रसंग अरण्यकांड दोहा क्रमांक 14। श्री रामचरित मानस के वो सुंदर से प्रसंग मोला मिले हे आदरणीय हमर संचालक महोदय जी के कृपा प्रसाद से, जहां तक यथासंभव होही प्रयास करहूं मैं अपन विचार रखे के। काबर रामचरित मानस के व्याख्या करना ओकर, है ना, अलवा जलवा बात नहीं हो। अच्छा समर्थ साधु संत महात्मा मन के ये है नहीं भाई, जे पहुंचे हुए बाबा जी हे तेकर हो सकथे, ओकर से हो सकथे, वहू कोई कंफर्म नहीं है, है ना, वहू कोई निश्चित धर्म है, एकदम सकल कर्मी है। सकल मतलब सब चीज है नहीं, सकल कहो समझाई। काबर मोला समझा कहाथे, एकर पीछे कारण है। लक्ष्मण लाल जी केवल अपन बर नहीं पूछत हे, जीवाचार्य एकर सेती ओला कहे कि वो जीव के हित के लिए पूछत हे भाई। ए राम कथा करात हे तो बने कही कि नहीं करात? बने कथों मैं, हमर सहराही कि नहीं करात हे कि हमन ला अतका बड़ा आयोजन, पंडाल लगाना है, माइक लगाना है, मंडली दुरिया दुरिया बुलाना है, तो हमर प्रशंसा होय कि ऐसे उद्देश्य से नहीं, ये राम कथा होत हे, ये जन कल्याण के उद्देश्य से होत हे। बोल सियावर रामचंद्र की, है ना? एमे कोई एक झन के स्वार्थ ही नहीं है, एक झन के फायदा नहीं है। दान दाता दान दे के चल दे, को जनी वो सुनत हे, धुन नी सुनत हे, जानदार में है। जे दान दाता मान लो 10,000 दे हे, 20,000 दे हे, जो भी आप मन अपन मेहनत के दे हो, जे सुनत हे ते तो बढ़िया कृपा प्रसाद पात हे, लेकिन जे दान दे हो जरूरी नहीं कि वो सुनत। समझा तो बात ला? हाँ, तो जीव के कल्याण के लिए, जीव के पूरा संसार भर के विश्व कल्याण के लिए जो प्रश्न रथे ना, वो सबसे सर्वोत्तम प्रश्न रथे। और प्रश्न कैसे करना चाहिए? है ना? ऐसे प्रश्न करो जिसमें सबका कल्याण हो। बोलो सियावर रामचंद्र की जय। एकरे सेती जीवाचार्य कहे गिस लखन लाल जी ला, जाते होई चरण रति शोक मोह भ्रम जाई, ताकि मोर जीवन में जो शोक हे, मोह हे, ये सब विकार मन दूर हो जाए प्रभु, और तोर चरण कमल में मोर दृढ़ प्रेम हो जाए। दृढ़ रति मतलब एकदम दृढ़ प्रेम, है ना, गुल्ला भी नहीं करत। सुनइया कैसे सुनने होना चाहिए, तेला तुम्हारे एक छोटे से उदाहरण बतात हूँ, फिर प्रसंग में चलो चर्चा करते। बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। तो मैं चर्चा करत रहेंव, आप मन से सुनना कैसे चाहिए, प्रश्न कैसे करना चाहिए। रामचरित मानस ये सबके बारे में हमन ला सुंदर संदेश देथे, है ना? तो सुनने वाला के एक गुण होथे, विशेष गुण, है ना? आवव, एक छोटे से उदाहरण आपके बीच में देना चाहत हूँ। कैसे उदाहरण? एक दुकानदार तीन ठन मूर्ति रखे रहे, तीनों मूर्ति के अलग-अलग रेट रहे, ओकर कीमत रहे। एक खरीदार गिस दुकान में मूर्ति खरीदे बर। दुकानदार ला कथे, "ए दुकान वाला भैया, मोला मूर्ति लेना है, अच्छा से मूर्ति देखा।" तो दुकानदार वो तीनों मूर्ति लान के देखाथे, है ना? जैसे आप मन लुगरा ले बर जाथो तो लुगरा दिखाने वाला, साड़ी दिखाने वाला तीन प्रकार के साड़ी दिखाथे, है ना? एक हा एकदम सस्ता, एक ठा मीडियम और एक ठन महंगा, है ना? एक महंगा, एक मीडियम, एक सस्ता, ये तीनों में से तोला का लेना है, ले ले। दुकानदार तीन ठन मूर्ति लानिस, देखाइस, भैया, ये मूर्ति के कीमत 10,000 है, पहला मूर्ति के, ये दूसरा नंबर के मूर्ति के कीमत 50,000 है, और ये तीसरा नंबर के मूर्ति के कीमत 1 लाख। सुने हो ना? हाँ। तो खरीदने वाला कथे, ग्राहक ह, लेकिन ये तीनों मूर्ति बराबर दिखत हे भैया, कोई अंतर नहीं है एमे, अतकेच ऊंच हे, मन बराबर ऊंचाई के हे, अतकेच वजन हे, एकदम बिल्कुल वैसनेच कलर हे एकर, कोई तो मोला फरक नहीं नजर आत हे। दुकानदार कथे, फरक हे ना जी। कैसे? ये 10,000 वाले मूर्ति के एक ठन गुण हे। का गुण हे? एकर कान में धागा डारबे ना, त एकर कान में धागा डारे से मई कान ले डेरी कान में निकल जाथे, आर पार। एकर सेती एकर कीमत 10,000। अच्छा, हाँ? अउ ये पार ले डारबे त वाह, मई कान ले डारबे, डेरी कान में निकलही, डेरी कान में डारबे त मई कान में निकलही जी, आर पार निकल जाथे धागा। अच्छा, एकर सेती 10,000? हाँ, 10,000। अब ये दूसरा वाले मूर्ति के, ये दूसरा वाले के भाव 50,000, एकर सेती 50,000, काबर कि एकर कान में धागा डारबे ना, ये मूर्ति कान में, तो मुंह कोत ले निकलथे। अच्छा, हाँ, मुंह कोत ले, एकर सेती एकर 50,000। ठीक, अउ 1 लाख वाले के, 1 लाख वाले के कीमत एकर सेती हे ज्यादा, एकर कान में धागा डारबे ना, त ये भीतरी कोत जाथे, कन्हो डहार ले नी निकले। हाँ, हृदय में जाथे एकर, अंतःकरण में जाथे, अंतस में जाथे, एकर सेती एकर कीमत 1 लाख। अइसने सुनने वाला मन के कीमत हे जी, है ना? सुनत हे कई झन सुनइया, जे सुनथे ते एक कान ले निकाल देथे, है ना? वो 10,000 वाले हरे, अउ जे सुन के मुंह डहार ले निकालथे, मतलब चार झन ल बताथे। सोनपुरी गे रहेन गा, बढ़िया रामायण मंडली आय रहिसे, मुनगा सेर वाला मन एदे बात ला बताइस, बढ़िया बढ़िया, वो चार झन ला बताथे। त वो काय 50,000 वाले मूर्ति हरे, अउ जे सुन करके अपन हृदय में, अंतस में बिठाथे, वो 1 लाख ओकर कीमत हे। तो आप मन बताओ, कोन कोन 1 लाख वाले बइठे? दू चार झन हाथ उठाथो। पैसा नहीं मांगत हन बाबा, लिखइया मन घलो 10-10 रुपया लिखे, ज्यादा नहीं लिखे। बोल सियावर रामचंद्र की, है ना? तो हमर कीमत कैसे होना चाहिए? 10,000, 50,000 कि 1 लाख? तो सुनने वाला के ऊपर भी निमित्त करथे, प्रश्न करने वाला के भी ऊपर निर्भर करथे अउ बताने वाला के भी ऊपर निर्भर करथे। सज्जनों, ईश्वर अंश जीव, ये जो जीव ला कहे गे हे ईश्वर के अंश हे। गोस्वामी तुलसीदास जी महाराज मानस में इंगित करे हे, ईश्वर अंश जीव अविनाशी, चेतन अमल सहज सुख राशि। तो जो जीव हे वो ईश्वर के अंश ही हे। और कौन से जीव? ये मनखेच नहीं, सब जीव, हाँ, सब जीव। संसार में जतका जीव हे, चेतन हे, है ना, सब राममय, सब भगवान के बनाए हुए हरे, ओकर सृष्टि बनाए हुए हे, है नहीं भाई? ओकर दुनिया बनाए हे, तो ओकर जब बनाए हुए चीज हे, जब ओकर अनुरूप नहीं रही, काकर अनुरूप रही? दई ददा के बरोबर लइका निकलथे नहीं, बताओ तुमन। सियान मन एक ठन हाना कथे, जो ये प्रसंग से जुड़े हे, जैसे जैसे घर दुआर तैसे तैसे फइरका, और जैसे जैसे दई ददा तैसे तैसे लइका। अब लइका के ऊपर तो ओकर गुण आना हे ना गा, हैं? बाप के घलो गुन आही, महतारी के घलो गुन आही, एको कन अपन दादा के गुन आही, एको कन दादी के, जतका हे परिवार में, तेकर कोई ना कोई गुन ओकर में थोड़ा थोड़ा रहना हे। अउ जब हम भगवान के संतान हन, तो भगवान के गुन हमर में काबर नहीं रही? बोलिए भरत प्रिय रामचंद्र की जय। आवा, एक प्यारा से भजन, वो राम ला बुलाए के प्रयास करबो। मैं निवेदन करूँ, अतेक जनता जनार्दन बैठे हो, एक बार जयकारा लगा देते हो तो आनंद आ जातिस। गांव के नाम सोनपुरी हे, तो सोना जैसे हमर दाई मन बैठे हे, श्रोता समाज भी सोना जैसे होना चाहिए, है ना? सोन के कीमत ज्यादा हे। सब कोई यहाँ बैठे हो ते मन 1 लाख वाले हरो। चलो हाथ ऊपर करो। क्या बात, जयकारा लगाना हे। चलो जी नौजवान साथी हो, चलो गा। ये तुरते हाथ ला जानो मानो चुनाव में खड़े हो कस अइसे। अभी चुनाव होही, अच्छे हो। हाँ, कौन कौन सरपंच में खड़े हो? हाँ, हाथ ऊपर करो। जय जय श्री राम। आवाज कम हे। जय जय श्री राम। क्या बात है भाई। चलो प्यारा से नवा भजन आप सबके बीच में। का जादू डारे रघुराई। ओ, का जादू डारे रघुराई। भक्ति म तोर राम जीव के आधार मोरे, भक्ति म तोर राम जीव के आधार मोरे, जिनगी पहागे लेवत तोर नाम। का जादू डारे रघुराई। का जादू डारे रघुराई। भक्ति म तोर राम जीव के आधार मोर, भक्ति म तोर राम जीव के आधार मोर, जिनगी पहागे लेवत तोर नाम। का जादू डारे रघुराई, ओ, का जादू डारे रघुराई। भक्ति म तोर राम जीव के आधार मोर, भक्ति म तोर राम जीव के आधार मोर, लेवत हँव प्रभु तोर राम नाम। का जादू डारे रघुराई, ओ, का जादू डारे रघुराई। कहीं मोर सांस म, कहीं धड़कन, भजन तो गाए बिन माने नहीं मन। ला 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 ला। ओ, कहीं मोर सांस म, कहीं धड़कन, मन नहीं तो माने गाए बिन भजन। मन मा समाए तैं, दुख बिसराए तैं, मन मा समाए तैं, दुख बिसराए तैं, मन तोर मारे बिना गाए भजन। का डोंगरी पहाड़ गिरे झरना। राखों तोर चरण मा लिखे हे मोर नाम। ला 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 ला। डोंगरी पहाड़ गिरे झरना, राखों के चरण मा लिखे हे मोर नाम। तन हरियाए हे, मन भरमाए हे, तन हरियाए हे, मन भरमाए हे, लेके प्रभु आवत आवों तोर नाम। का जादू डारे रघुराई, ओ, का जादू डारे रघुराई। भक्ति म तोर जीव के आधार मोर, भक्ति म तोर जीव के आधार मोर। लेवत हँव राघव दिन तोर नाम। का जादू डारे रघुराई, ओ, का जादू डारे रघुराई, आ, का जादू डारे रघुराई, ओ, का जादू डारे रघुराई, ओ, का जादू डारे रघुराई। सियावर रामचंद्र की जय। लखन सिया रामचंद्र की जय। आवा, लाइन गोल हे, दिमाग थोरे गोल हे काकरो। अइसे का? हे नहीं, दिमाग सही रहना चाहिए, लाइन हे तो आवत जावत रहिथे। चलो भाई, आप मन सुने बढ़िया सुंदर भगवान के प्यारा से भजन, हमर लोक गायक भाई टीकम पटेल के सुंदर आवाज में। अब जे प्रसंग में हमन ह चलत रहे, हे नहीं, भजन के पहिली ईश्वर अउ जीव, एकर बीच में का चीज हरे जेहा हमन ला, ये जीव ला भगवान से मिले बर रोकथे? नहीं का? जइसे ओती का आदमी नहीं दिखत हे, त का चीज हे ओ जगह ते ओती का आदमी नहीं दिखत हे, ओती देखो ना, ओ पार ला। का चीज हे वो? पर्दा का नाम। पर्दा है, पर्दा है, पर्दा है, पर्दा। ऐसे ही पर्दा हमर आँखी में लगे गा। सुने गा, का के पर्दा? भगवान राम कहाथे, थोरे ही मह सब कहउँ बुझाई, सुनहु तात मति मन चित लाई। का? मैं अरु मोर तोर तैं माया, जेहि बस किन्हे जीवन काया। एकर उत्तर दिस भगवान राम, ज्यादा नहीं, थोड़े में ही समझा देथे, हे नहीं? काबर? थोड़े में काबर? भाई, गागर में सागर, अउ गागर में सागर कोन भर सकथे? बुद्ध पुरुष भर सकथे। बोल सियावर रामचंद्र की। हाँ, जे ज्ञानी पुरुष रहिथे, वो छोटे से बात में वो बोल देथे, बहुत सारा बात बोल देथे। हाँ, अउ ये बात विशेषता हे ना, हर ज्ञानी पुरुष में, हर महात्मा में, हर महापुरुष के अंदर रथे। छोटे से समय में वो अपन ऐसे शब्द बोल के चले जाथे, जे ह बहुत दिल में घाव कर लेथे या दिल में बइठ जाथे। बोल सियावर रामचंद्र की जय। तो भगवान राम कथे, मैं अरु मोर तोर तैं माया। सबले पहिली त मैं, ये मैं चीज ह बहुत खतरनाक हे। हाँ, मैं मतलब काय जानथो? मैं मतलब मैं, पूरा मैं। अउ इही मैं, मैं ह खा दिस। रावण ला खा दिस, हैं? अहंकार भी कहे जाथे एला। राजा दक्ष ला खा दिस, ओकरोच कथा हे एमे, हैं? मैं, मैं, मैं। अउ जे मैं, मैं कथे तेकर घेंच पूजाथे। बोलो सियावर रामचंद्र की जय। आध्यात्मिक रूप से एकर भाव हे, मैं मतलब देह अभिमान, हे ना? मय मतलब होथे देह अभिमान, ये देह के अभिमान हे हर कोई ला। जइसे नारद जी ला भगवान के रूप में ले के ओला अभिमान हो गे रहिस हे, है ना? काम ला जीते हों कहिके अभिमान हो गे रहिस हे। ये जब मैं नाम के अभिमान हो जाथे सज्जनों, तो ये सबसे बड़े बाधक हे भगवान से मिले बर। बोल सियावर रामचंद्र की जय। अउ मोर, हाँ, ये मोर ए, वहूच मोर ए, ये खेत मोर ए, ये दुनिया मोर ए, ये परिवार मोर ए, सब चीज ह मोर मोर कबे ना, तहूच बाधक हे भगवान से मिले बर। बोल सियावर रामचंद्र की जय। हाँ, हर कोई कथे, ये आरती चलत रहे, ततका बेर एकदम भक्ति बन जाथन, हमन भक्ता बन जाथन। हैं, मेरा मुझ में कुछ नहीं, स्वामी जो कुछ है सब तोर। मस्त मुंह कान ल अइसे अइसे। अउ जइसे आरती होइस, आई, ओ थारी तो हमर ए गा, नरिहर तो हमर ए गा। अब मैं 10 रुपया चढ़ाया ते नहीं बोले गा। संचालक लगे, बोलो सियावर रामचंद्र की जय। जब ते समर्पित कर चुके हे, तोर कहाँ होइस? कहाँ होइस? है ना? अउ बस मैं और मोर के ये जो भाव हे सज्जनों, मोर दाई हो, महतारी हो, इही चीज हमन ला बांध के रखे रहिथे। ये माया हरे, है नी? यही माया हरे, मैं अउ मोर, तू अउ तोर। हाँ, तोर मोर, छत्तीसगढ़ी में समझ जा, तोर मोर। ये दे। त भइया, यही सब माया मा बांध के रखे रहिथे। ओ जगह चप्पल खो जही, "आई मोर चप्पल हे वो।" ये दे, ओकरा जाके, है ना? त मोर अउ तोर हा, ये तोर ए, ये मोर ए, त काय हा तोर अउ मोर ए? ये संसार में नहीं आए रहे त का चीज ला तोर रहिस बता? आए हा तब तोर होइस हे, खेत हा तोर नाम में होइस हे। अब चल देबे तभो ले तोरेच नाम रही, धुन काकरो में जाही वो। वो देखत रही वो धान बेचइया। सट ले पट्टा बनाही वो। बोलो सियावर रामचंद्र की। जय। अब मैं तो ये कथों महतारी मन के कहींच तुंहर नहीं होय। बताओ कइसे? माता मन के देखो नाम बदल जथे, घर बदल जथे, परिवार बदल जथे, गोत्र बदल जथे, आधार कार्ड बदल जथे। बोलो सियावर रामचंद्र की जय। ना? बिहाव के समय आथे, नोनी के नाम ला बदलना पड़ही, त कइसे करबो महाराज, काय नाम रखबो? परेमिन। आजकल के मन हांसथे ना, उसने नाम नहीं धरे। त तो नया नया फैंसी नाम हे, त नाम बदलथे काबर महतारीच मन के, हैं? लेडीसे मन के, लेडस मन के काबर नहीं बदले? बोलो सियावर रामचंद्र की जय। ठीक हे, महतारीच मन के बदलथे, महतारा मन के नहीं बदलतिस गा। बदल गे नाम, ने? ओकर बाद इहाँ तोर आधार कार्ड में पिता के नाम रहिस हे, ओकर बाद ते ससुरार चल दे ना, ओकर बाद काकर नाम आ गे आधार कार्ड में? पति के नाम। बोलो सियावर रामचंद्र की जय। हो गे? अच्छा, गोत्र घलो बदल गे, एके गोत्र वाला त नहीं बने कथे, नहीं जमे कथे भाई, सियान मन, है ना भाई? तो गोत्र घलो बदल गे, ओ गोत्र म चल दे सब, ते तोर गोत्र ला छोड़ करके। माता पिता घलो बदल गे, उहाँ सास ससुर के रूप में माता पिता मिल गे। अरे भाई घलो बदल गे, उहाँ देवर मिल गे, है ना? बहिनी घलो बदल गे, उहाँ ननंद मिल गे। घर के मुहटा घलो बदल गे, एती मुहटा रहिस मइके म, ते एती मुहटा हो गे। सुने हो, त का बदलिस बताओ, तुंहर मन के कति चीज हरे, है ना? एकरे सेती माँ के ऊपर दर्जा हे, है ना? ऊपर जिसका अंत नहीं उसे आसमां कहते हैं, और इस जमीं पर जिसका अंत नहीं उसे माँ कहते हैं। एक बार ताली बजाइए अपने अपने माता बहनों के लिए। बोलिए सियावर रामचंद्र की जय। बस यही मोर और माया के चक्कर में हम सब फंसे रथन। और ये जब फंसना हो जाथे, अच्छा, ये बनाए काकर चीज हरे? भगवाने के बनाए हरे। अउ भगवाने के बनाए ये चीज से जब हम ऊपर निकलबो ना, ये माया के जो पर्दा ऊपर निकलही ना, तब कहीं चीज अपन नहीं लागे। जब वैराग्य आ जाही, जब जीवन में निष्काम भावना आ जाही, जब तेहा अपन आप ला साध लेबे, तब भगवान के रास्ता तोला पक्का निश्चित रूप से मिल जाही। अउ जतका दिन ले ते परिवार, पुत्र और संसार ला अपनाए रहिबे, तो संसार ही मिलही। बस यही माया के चक्कर में हम सब फंसे हन। माया नारी हे और माया पूरा भगवान के बनाए हुए हरे। नारद जी जब फंसिस ना, तो नारद जी के लिए भी एक माया के निर्माण करिस भगवान ह, विश्व मोहनी के, है ना? तो भगवान जानत हे कि ये संसार में कइसे पार लगना हे, पार आना हे, और भगवान से मिलना आसान नहीं होय भैया, है नी? त गा संत के जब रस्ता पकड़बे, सत्संग करबे, अइसने रद्दा में आबे जाबे ना, तब भगवान के रस्ता मिलही तोला, जइसे सबरी माता करिस तइसने। आपो मन ला तो मिलत हे वो, तहू मन तो रस्ता बनात हो। अब तुमन ला एक ठन प्रश्न पूछों, एक ठन उदाहरण देत हूँ, बड़ा बहुत सुंदर उदाहरण। अयोध्या में अभी 22 जनवरी के, है ना, पिछले वर्ष काय होइस? रामलला के प्राण प्रतिष्ठा होइस ना। वो तो अयोध्या हे, जिहाँ भगवान के जन्म होइस। आप मन कोई अइसे जानत हो छत्तीसगढ़ में कहाँ अयोध्या हे? छत्तीसगढ़ के अयोध्या के नाम बताओ। मैं तुमन ला बतात हूँ, अउ जबरदस्त उदाहरण हे। कइसे? छत्तीसगढ़ के अयोध्या के नाम हे, रायगढ़ जिला में एक गांव हे जेकर नाम हे दानसरा। ध्यान से सुनना, रायगढ़ जिला में एक गांव हे जेकर नाम हे दानसरा। अउ सही उहाँ के मन दानी हे। अउ कोन मन दानी हे बताओं भैया? माता राम मन। अउ कइसे दानी पता हे? जतका महिला मन ला मिलत हे ना, हाँस दे वो, तुमन ला काय मिलत हे? महतारी वंदन योजना, साँय साँय। एक-एक हजार आवत हे खाता म, साँय साँय। त कई झन लुगरा लेवत हे, साँय साँय। खिनवा लेवत हे, साँय साँय। जोर से बोलो न। लुगरा लेवत हे, खिनवा लेवत हे, करधन लेवत हे, माला लेवत हे। ये ददा। त महतारी मन के साँय साँय, महतारा मन के आँय बाँय कथे। त तुमन ला बतात हों दाई हो, ओ माता मन ना, दानसरा गांव के माता मन, रायगढ़ जिला में हे, है ना, सर्च करके देख लो, यूट्यूब में भी हे। रायगढ़ गढ़ के वो दानसरा गांव में जतका महिला मन ला, माता मन ला मिलत हे पइसा, है ना, महतारी वंदन योजना के, वो सब मीटिंग होगे। अइसे करतेन काया, काय करते वो? हनुमान जी के उसने पूजा पाठ करथन, मंदिर बने हे, रामलला घलो मंदिर बनातेन का बहिनी? एक-एक हजार देवत हे साँय साँय। साँय साँय हे गा, विष्णुदेव साय हे, एक-एक हजार देवत हे, त ओकर राम मंदिर बनातेन का? देख, कतका सुंदर विचार, है ना? ऐसे विचार जब सब गांव में आ जाए, तो मैं तो ये कहूं, दानसरा ही नहीं, पूरा हर गांव छत्तीसगढ़ सोनपुरी बन सकथे। बोलो सियावर रामचंद्र की जय। है ना? प्रयास करके देखो, कतका सुंदर बात हे। तो सज्जनों, आवव एक प्यारा से अउ भजन आप सबके बीच में। बोल सियावर रामचंद्र की जय। बटन वटन वाला मन उसने होथे, त लाइन गोल होही, तहन दिमाग घलो एको घांव गोल हो जाथे, है नी? भगवान सब ला लाइन रद्दा म बनाए गा, हर चीज ह लाइन से जुड़े, है नी? तेकर सेती होथे। ऐसे का ले का? बोलिए सियावर रामचंद्र की जय। तो भगवान ह ईश्वर और जीव के भेद बतावत हे, कोन ला? लखन लाल जी ला। मैं अरु मोर तोर तै माया, जेहि बस कीन्हे जीव निकाया। बस ये समस्त जीव ला अपन वश में करके रखे हे। ये कोन ह? माया ठगरी, है ना? एला ठगरी घलो कहे गे। ठगरी मतलब ठगने वाला भाई। हाँ, अउ दूसरा वाला नहीं। तो हमन ला ठगरी नहीं बनना हे, का बनना हे? सबरी बनना हे दाई। अउ जे सबरी बनथे ना, ओमन भगवान के भक्ति ला पाए बर गुरु के आश्रय लेथे। जइसे गुरु के आश्रय ली तो सबरी के जीवन में जतका माया मोह रिहिस, वो तो छूटी गे, है ना? अब माया मोह का हरे? वो जइसे चप्पल छोड़ के आए हन, तिही त माया मोह मान के चल। इहां ले पलडाल ले निकले तहन फेर माया मोह ल खोजबे। लोग लइका मन माया मोह हे, है नी? लोग लइका आगे, एकेच कन नी देखे तहन कहाँ के इहाँ ध्यान से कथा सुनत हे, है ना? तहन लइका, इधर मोर लइका कहाँ चल दिस वो? तोर माया मोह चल दिस ना। अच्छा, मत देखो कि नहीं कहाथों मैं। हाँ, तहन मुही ल गारी दू तुमन, आई हमर लइका गंवा जइते देबे गा। नहीं गंवाए काकरो, लेकिन माया होइस नहीं बता। ध्यान कहाँ चल दिस हमर तुरंत? कोई आए हे जगह बइठे, ध्यान चल दिस कहाँ? घर कोत। ये दई, घर में कोई हावे धुन नहीं हे, संकरी लगाए धुन नहीं लगाए हो, हैं? अब कहीं कुछ सुरता आगे त, ए दे गा, त ध्यान चल दिस, ध्यान तोर कहाँ हे? माया में हे। बस यही माया हमर पीछू पीछू हमर संगे में रथे, है ना? अउ कतका बेर हमर ये माया जकड़ लेथे, कतका बेर माया के, है ना, वश में हमेशा हमन रहि जाथन। कुछ समय के लिए भगवान से हमन जुड़ जाथन, बस यहू घलो बहुत बड़े बात हे। यदि कुछ समय के लिए अपन मन ला, अपन विचार ला, अपन पूरा ध्यान ला भगवान की ओर भी लगा लन, काबर गोस्वामी जी कहे, एक घड़ी आधो घड़ी आधो की पुनि आध, तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध। सियावर रामचंद्र की जय। संगवारी मोर तुमन कभू झन भुलाहू हरि के नाम ला। संगवारी हो, तुमन कभू झन भुलाहू हरि के नाम ला। महतारी मोर तुमन कभू झन भुलाहू प्रभु के नाम ला। कभू सिया राम कहे हे, कभू सिया राम के नाम कहो, बना नहीं मेरे काम ला, अरे काम ला। भुला गे बहुत झन मन, पाछू के मन भुला गे। काला भुला गे बताओ? भजन के बेरा का बजना चाहिए सबके हाथ में? ताली। त कैसे बैठे हो खाली खाली? जोर से बजाओ ताली। हाँ, ताली बाजथे काली के बेर, बखाने के बेर गा, ने? एक दिन हमर इकर छट्ठी रामायण रहिस हे, त आए रहेन ना, त थोड़ा रामायण चालू होए में समय हो गे, तो एक झन तरिया पार में दाई मन झगरा होत रहे, दू झन, हमन तरिया करा गेन, एक झन रउत पारा के रहे, एक झन मरार पारा के रहे दाई ह। ओ कहत मरार पारा के दाई ह, ताली बजा बजा के झगड़ा। डड़ैया झुपत। अई हमर मुरई नी बाँचे वो, हमर तोरई नी बाँचे वो, हमर साग सब्जी सब ला लेके जाथे वो, चना नी बाँचे वो, चना बूट नी बाँचे वो। कूद कूद के झगरा होत हे। त रउतइन पारा के दाई कहे, "अई हमन नहीं जानत हन तुहर मरार पारा के लिया, नहीं जानत हन, हैं? भारी हमन ला अउ तुमन हमर मुहटा तीर के गोबर ला लेगथो तेला, हमन तो नी कहन, सइत सइत के लेगत हो, छेना थोपत हो, जाना माना तुहर आदमी गोबर हे तइसे।" अब ओकर मन के झगरा ल देख के मैं कथों, दाई हो, तुमन इते झगरा, तुमन ला का मिली बता? एको घांव भजन में ताली बजाए हो, रामायण में जाके ताली बजाए हो? नहीं बजान बाबू कथे। हाँ, तो ई जगह तुम्हारा ये गोबर वाला में झगरा में छूट जाही, हैं? तो ताली वहां बजाना चाहिए जहां एकर कीमत हे। अउ सबले बड़े वाद्य यंत्र हे हमर, इही वाद्य यंत्र से हर काम होथे, है नी? तो चलो सबसे निवेदन, जेकर जेकर करा दू ठन हाथ हे ऊपर करो, निवेदन हे, चलो चलो भैया मन से, बाबा मन से, सबसे निवेदन, हाथ वाह, वाह, हाँ, हाँ, ऐसे, ओ मितानिन पारा के मन ला कहा तो, हाँ चलो, ऐसे, हाँ, हो गए हाथ ऊपर सबके। हाँ, जो आधा उठाएगा आधा पाएगा, पूरा उठाएगा पूरा पाएगा, और सबसे ज्यादा हाथ ऊपर उठाएगा, ले आओ। पंडाले चौखन देख। हाँ, सबसे ज्यादा हाथ ऊपर उठाएगा, वो सबसे पहले ऊपर जाएगा। मोर कहे ले ऊपर जाही वो, कोन ह जाही बता? का? चलो भाई, सब ला ताली बजाना है, पीला बत्ती जल गए, अंतिम भजन है, फिर सादर विदाई लेबो। हाथ ऊपर करो, जय जय श्री राम। चलिएगा भजन में जोरदार ताली के साथ। कभू झन भुलाहू हरि के नाम ला, महतारी मोर तुमन, कभू झन भुलाहू प्रभु के नाम ला। बाजार, आहा, झन भुलाहू। कभू झन भूलन हरि के नाम ला। महतारी मोर तुमन कभू झन भूलव हरि के नाम ला। मंगनी वाले तो मिले वो मंगनी मा, मंगनी वाले तो मिले वो मंगनी मा, मंगनी वाले तो मिले वो मंगनी मा, मंगनी वाले तो मिले वो मंगनी मा। मंगनी म तो मिले भक्ति हो, मंगनी म, मंगनी म तो मिले भक्ति हो, मंगनी म। हर सियावर रामचंद्र की जय। जोरदार ताली बजाइए हमारे भाइयों के लिए, थोड़ा आवाज आवेगा। बहुत ही सुंदर प्रस्तुति अभी आप देख रहे, सुन रहे थे श्री श्रद्धा की फूल मानस परिवार मूंगाशेर झलप।